ستړي لای बटन तो हुआ चेहरे वैस पर नहीं तो जीवन निकाली वेल्डिंग होगा चेहरे दागा पेप का नहीं उधर डाले का पेप دا بله بیټري خالي وه مې دا خپله بیټري چې قیمت نه وي نو چارجونه به هم شوې وې دا تر وخته سره و سالا می دیدن ډایرکټ سټارټ کا چابي ختم شوې ده نو چې قیمت چابي چې ورته ولګېږي که نه به دروازې بند وي و ډیزل چې کله ټینکي ته ورسوي به ټینکي نه سټارټېږي دا استعلال میر بوتلو ته لګولې ده ښه आया लगी आठ नंबर रोड था राडू दा खत्म का सीखा उधर उधर होता जब शब्द सिखाई में होता वेट का हाँ सीखिएगा हाँ सीखिएगा ये जब शावेर का ऐसे जब शाव तो मजबूत है का Kita mau kemana nih mobil ada ke frame deh, dia punya kemana lagi besar. Masa.
कैलेंडर चेक का बिजली उतारा वाली ना बढ़ता बड़े बिजी बस खुद राड खत्म को स्विच उधर बदल कर वेल्डिंग को कैलेंडर बड़े बिजी भी चले रही तो मेरे सराड खत्म कर दे वजह बिजी में तो चेक ठीक है